आप सबो झन ला जोहार हे मोर। लक्ष्मण मस्तुरिया के जन्मभूमि क्षेत्र मस्तूरी के एक ठी खार म बइठे हंव। अउ हमन बेल खाए आए हन, बेल। बहुत सारा बेल के संग्रह करेन हमन। आप देखो, कति गए जी बेल? हाँ, दिखत हे। त बेल खाए आए हन। प्रकृति सोझे म कतना कुछ देथे हमन ला। इही बेल ला हमन शहर म 20 रुपया, 30 रुपया म एकर जूस पीथन, लेकिन हमन ला देखो सोझे म 30-40 ठन बेल टोरे हन। ये प्रकृति के उपहार हे। प्रकृति के एक अउ उपहार देखो, कितना सुंदर पक्षी आवाज करत हे। त जैसे कि मोर कोशिश रहिथे, महीना में एक पइत आंव फेसबुक लाइव, संडे ही मिलथे खास करके, अउ भाषा, हमर छत्तीसगढ़ी भाषा म बात करिन, ऐसे कोशिश रहिथे। अउ आजकल एक अउ महत्वपूर्ण मुद्दा चलत हे हमर, सीधा जेमा जीव लगे हे, हसदेव जंगल ला बचाए के भी एक प्रयास चलत हे। गर्मा गर्म मुद्दा हे, पूरा छत्तीसगढ़ में छाए हुए हवय। त ज़्यादा तो गोठियाए नहीं आय भैया, वो मोला मैं सीखत हूँ धीरे धीरे। आज कब तक चुप रहिबो, कुछ न कुछ गोठियाबो त सीखबो। त हसदेव मसला अउ छत्तीसगढ़ी भाषा में भी बात करे के कोशिश करबो 10-15 मिनट। अउ ओकर ले पहिली मैं बता दंव, ये आप ला खेत में पानी दिखत होही, ये पानी भी हसदेव जंगल से कहीं न कहीं कनेक्टेड हवय। ये कुटाघाट नहर के पानी हे। हमर गांव म अभी गर्मी म पूरा पानी ला छोड़े जाथे कुटाघाट पानी ले। ये महीना भर चलथे अउ लगभग ये मस्तूरी हे, सीपत हे, रतनपुर हे, एती पचपेड़ी, ओती बलौदा बाजार जिला के सीमा ला छुअत हुए जाथे। विष्णु भैया जोहार गा, बलौदा ले जोहन यादव भैया जोहार। त कुटाघाट, जैसे कि मैं कहत हूँ, कुटाघाट के पानी हे, अभी निस्तारी बर दे हे। अभी लगभग कई साल ले, जब ले मैं जनम ले हूँ, सुरता हावय मोर, ये हमर गांव में कुटाघाट के पानी आथे 12 दू माह, एक पीत पलोय बर मेन खरीफ फसल म, एक पीत गर्मी म कुकुर बिलाई गरुआ बछरू मन पानी पिया खेत खार म रहे, त खेत के गांव बस्ती के वाटर लेवल बराबर रहे करके समय ढीले जाथे। ये बहुत अच्छा बात हे, लेकिन ये कुटाघाट के पानी ला भविष्य म बिलासपुर शहर ला भी देने वाला हे। अच्छा बात हे देवय, लेकिन वो कुटाघाट के भी एक सीमित क्षमता हे, ओमा अहिरन नदी ले पानी लाए जाही। अउ अहिरन नदी जैसे कि जिक्र हो गया, तो वो अहिरन नदी भी, ओकर कैचमेंट एरिया भी हसदेव जंगल ही आय, ऐसे जानकार मन बतात रहिस हे। भूगोल के एक दो सर मन से मैं बात करेंव तो पता चलिस, अहिरन नदी के भी जल ग्रहण क्षेत्र हसदेव जंगल आय। तो अब देखा, वो छोटे से नदी हे, ओमा ले कुटाघाट म पानी आही अउ कुटाघाट से बिलासपुर शहर अउ प्लस हमर एती के सैकड़ों गांव म उही नहर के पानी म पलथे। त ठीक हे, पानी देवव कुटाघाट म, लेकिन हमन गांव के किसान मन ल ओकर कीमत मत चुकाए ल पड़े, इहू ला ध्यान रखे ल पड़ही सरकार ला। अउ जैसे कि अउ भैया मन जुड़त जाथे। गजेंद्र भैया सादर जोहार गा, अभीचे 1 घंटा पहिली आप मन के देखत रहेंव, जस्ट फटफटी ल चालू करत रहेंव बेल खाए बर। बड़ा सुंदर लगिस हे, 15-20 मिनट तक आप मन के लगातार ध्यान देके सुने हव। एकदम वाजिब सवाल ला आप मन उठाए हव, वाजिब गोहराए हव, बिल्कुल ध्यान दे ल पड़ही। हमर 90 झी विधायक हे अउ सांसद हे 11 झी, तेन मन ला, 11 झी अउ राज्यसभा करके चार पांच झी हवय तेन मन ला। तो बिल्कुल आपे मन के बात ला अउ आगे बढ़ाए बर आए हंव भैया हो। चंद्र प्रकाश भैया, आपो ल जोहार हे। त अभी जैसे कि हसदेव जंगल, वहाँ लगातार मामला चलत हे। लगभग 45,000 एकड़ हसदेव जंगल 45,000 एकड़ म फैले हे। अब 45,000 जंगल, आप हिसाब लगा लेवो भैया। मोर गांव के जनसंख्या 6000 हे, वो मुश्किल से 4000, 3000 एकड़ में फैले हुई गांव हे। तो मोर गांव असन, मतलब 3-3 किलो, 2-2 किलोमीटर के परिधि में फैले हे लंबाई चौड़ाई। तो हमर गांव असन 20 ठी गांव उहाँ म आ जाही। इतना बड़का विशाल क्षेत्र हे हसदेव जंगल हा। अउ जैसे कि 45,000 म 4 लाख पेड़ हे, सब ला काटे के तैयारी चलत हे। 400 ला काटू डारे हन बेतरा मन। अन बेतरा एकर नाव लेके कि भैया हो, विकास के मतलब ये नहीं हो कि हमन पेड़े ल काट दी। पेड़ हमर प्राण हे। अभी देखा, छाँव तरी में खड़े हों, पेड़ के में खड़े हों, पेड़ नहीं रहती तो मैं शायद खार आए के हिम्मतो नहीं करतेंव। तब पेड़ ला हमन ला बचाना ही हे। हमन भूपेश बघेल जी सो, नरेंद्र मोदी जी सो घलो बारंबार गुहार करत हन, भैया हो, ये निर्णय ला वापस लेवा आप मन। ये सीधा सीधा हमर जीव ऊपर आन पड़े हे। केवल ये आदिवासी मन के लड़ाई नो हे, वहाँ रहवासी हरिहरपुर परसा गांव के निवासी मन के लड़ाई नो हे, यह पूरा छत्तीसगढ़ और पूरा भारत के लड़ाई हे। तो आप ला ध्यान दे ला पड़ही। अभी देखा, वहाँ हाथी भी हे, है ना? हाथी मन एक कोंटा बेलगहना आ गे हे भैया, बिलासपुर ले 25 किलोमीटर पड़थे बेलगहना, 25-30 किलोमीटर वहाँ तक आ गे हे। अभी ठीक हे, पेपर में लिखा हे वो अचानकमार ले आए, लेकिन वो सब एक एरिया पूरा जुड़े हवे, पूरा झारखंड से लेकर मध्य प्रदेश तक वो जंगल एक कॉरिडोर हे जंगल के, वो हाथी मन किंदरते रहिथे और एती महासमुंद होते हुए एती रायपुर तरफ घलो निकल जाथे। तो सब हाथियों मन भटकत हे। तो जैसे कि बघेल जी से हमन बार बार गोहरात हन, आप एला वापस लेवा। बड़ा जोरदार माहौल बनत हे, जनता गुस्सावत हे, काबर कि ये सीधा सीधा पेड़ ह हमर प्राण वायु आय, अउ लगातार एकर विरोध होवत हे। कल के डेट में कई बड़े बड़े यूट्यूबर मन आए भी, वो पोस्ट भी लिखे रहे मैं ह, कांतिकार्तिक हे, अउ अमलेश भाई हे, अउ हे हम आनंद मानिकपुरी जी, अउ कई जी भाई मन हे, आए हे लगातार, लगातार। रायपुर हे, चाहे बिलासपुर हो, चाहे जांजगीर, सबे जगह, एक जगह नाम लेके अन्याय हुए हे, हर जगह प्रोटेस्ट होवत हे, अपन अपन माध्यम से लड़त हे। ते सबके लिए हमन ला आगे आएच ला पड़ही अउ सरकार ला वापस लेहेच ला पड़ही। काबर जनता के अदालत ले बड़े फैसला कोई नहीं होय, अउ जनता जब चाहत हे त आप ला वापस लेना ही चाहिए, नहीं तो ये लोकतंत्र के लिए अच्छा नो हे, कोनो राजनीतिक पार्टी के लिए अच्छा नो हे। काबर जनता दुखाथे त सीधा बदलाव लेथे राजनीतिक पार्टी मन सो, ऐसे तो इतिहास रहे हवय। रही बात छत्तीसगढ़ी भाषा के, त भाषा के लिए भी एक माहौल बनत हे। अभी कुछ कारणवश निरस्त होइस हे, एक प्रदेश स्तरीय बैठक होना रहिस हे, जेमा छत्तीसगढ़ी भाषा के लिए भी रूपरेखा बनतीच, लेकिन ओकर रूपरेखा आगामी बैठक बहुत जल्दी घोषित होने वाला हे, ऐसे भैया मन बतात रहिस हे। त भाषा के लड़ाई बर चुप नहीं बैठना हे भैया हो, काबर सब राज्य अपन अपन मातृभाषा में शिक्षा पावत हे, त हम काबर नहीं पा सकन? ये हमर फंडामेंटल राइट्स हे, संविधानिक, कानूनी सभी अधिकार हे। राजा यादव भैया जोहार गा, मस्त मस्त लिखथव आप, अच्छा लगथे। त जैसे कि मैं कहत हूँ, ये हमर कानूनी अधिकार आय, एकर लिए हमन ला लड़ना ही पड़ही, आगे बढ़ना ही पड़ही। लगातार घटना भी घटत हे, धीरे धीरे चिंगारी भड़कत हे। अभी जैसे कि गजेंद्र भैया चप्पल 3-4 महीना ले नहीं पहने रहिस हे, एक झी भैया साइकिल में किंदरते रहिथे, त कई झी आदमी हे काम करत हे, समाज में माहौल बनत हे। हमन ला हताश नहीं होना हे, लगातार बुता ला आगे बढ़ाना हे। काबर कि जैसे कि मैं कहत हूँ, हमर कानूनी अधिकार हे, संवैधानिक अधिकार हे, हर राज्य पावत हे, त हमू मन ला पाना ही हे। आत्मानंद स्कूल खुलत हे, welcome हे। अंग्रेजी के शिक्षा भी बहुत जरूरी हे। महूँ अभ्यास करत रहिथंव अंग्रेजी के, कोशिश करथंव पढ़े के, सीखे के, समझे के, बोले के। अच्छा बात हे, सब भाषा सीखना चाहिए, लेकिन प्राथमिक शिक्षा तो महतारी भाषा में ही होना चाहिए। अउ एला नहीं होही त हम लेके रहिबो। कोर्ट के भी शरण ले हे छत्तीसगढ़िया मन। अउ आज कोर्ट का सुप्रीम कोर्ट, राष्ट्रपति से जाबो, अगर नहीं करही त ज्यादा इंतजार नहीं कर सकन। त यहू चीज ला सरकार ह समझ लेवय। अउ कई ठी मसला हे, आठवीं अनुसूची हे, राजकाज के भाषा हे, कामकाज के भाषा हे, यहू दिशा में सरकार प्रयास करे। अउ नहीं करही त हम तुतारी धर के कोचकबोच भैया, काबर कि हम अपन भाषा संस्कृति ज्यादा दिन समझौता नहीं कर सकन। कतेक अगोरबो भैया, वो बताओ ना आपे मन। तो ये तो हुई भाषा के बात। दूसरा बात, जैसे कि लगातार हसदेव अभी सबसे ज्यादा ट्रेंड आज, सबसे खास बात, आज मैं गूगल में देखत रहे, ट्विटर में तीसरा 12 बजे देखत रहे हूँ मैं, हाँ? 11 बजे, 9 बजे तक तीसरा नंबर में रहिस पूरा देश भर में हसदेव, सेव हसदेव हा। और लगभग 1 घंटा बाद चौथा नंबर, मतलब तीसरा चौथा में चलत रहिस। मदर्स डे पहला, एक ठे अउ का जात मुद्दा दूसरा और तीसरा में हसदेव। तो ऐसे बात नहीं है। देखो कितना प्रोटेस्ट होवत हे देश भर में, तीसरा चौथा स्थान में ट्रेंड करना है, छोटे मोटे बात नो है। लगातार माहौल बनत हे और आप सब ला एक खास करके हमर कई ठी संगठन है, लगातार कई ठी एनजीओ काम करत हे, शहर शहर के गणमान्य नागरिक मन काम करत हे। और सबसे महत्वपूर्ण बात, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ये संगठन ह लगातार हसदेव के मुद्दा ला उछालत हे, एक माहौल बनाए के कोशिश करत हे। चूंकि संगठन के लाखों सदस्य हे और जब ऐसना लाखों सदस्य वाले संगठन ह आवाज उठाही, तो निश्चित रूप से 3 करोड़ के आबादी में वाले राज्य में माहौल बनना निश्चित हो जाथे। तो क्रांति सेना के सबो सेनानी मन ल भी साधुवाद हे। आम नागरिक, पर्यावरण, डॉक्टर का, वो दिन परसों हमन निहा गए रहेन, 3-4 दिन पहली एक पोस्टर रैली, का कहिथे ओला गा, मानव मनखे श्रृंखला निकाले रहेन। ओमा डॉक्टर भी आए रहिस हे, दू झी बड़े बड़े डॉक्टर हे भैया हुआ, और पर्यावरणविद, भूगोलकर्ता और नाना प्रकार के आदमी मन आए रहिस हे, 30-40 झी के पर्याप्त बहुत संख्या रहिस हे। तो हर वर्ग जंगल ला बचाए के चिंता करत हे और चिंता करना जायज ही है, काबर कि सीधा सीधा एमा एकर से हमर पहचान, वजूद जुड़े हे। अब देखो नहीं तो अभी घाम में आत रहेन तो लगभग यहाँ के तापमान 42 डिग्री हवे भैया। वो बैसाख, चैत बैसाख चलत हे, 42 डिग्री, 43 डिग्री है। निश्चित रूप से जंगल कटही तो प्रभावित होही। ये जितना 300-400 किलोमीटर के परिधि में है, कोई ज्यादा दूर नहीं है हसदेव जंगल हमर आसपास, सब रायपुर, बिलासपुर से या रायगढ़ से। तो निश्चित रूप से टेम्परेचर भी बढ़ही। हुआ हम टेम्परेचर 50-60 मुश्किल भी एकदम कॉमन चीज है। अगर जंगल कटही तो 60 डिग्री में हमन कैसे जी सकत हन, एकर कल्पना भी करबे तो टोटा सुखा जाथे भैया। हुआ टघल के मरबो सीधा सीधा, अउ का। तो ये जंगल बाँचना ही चाहिए। आप सब ला लगे रहना है, भाषा के लिए भी काम करना है भैया। हुआ ज्यादा तो मोला गोठियाए नहीं आए, बस सीखत हूँ। तब अब गोठियाए नहीं आए रे कि चुप रहिबो, वो एक तरह से दुखदाई है। तो सीखथन, आप मन से सीखथन, आपे मन से देखथन लगातार, और बोले के कोशिश करथन। आखिर कब तक चुप रहिबो? हमर पुरखा मन बोले भी है, लक्ष्मण मस्तूरिया हो या और दुनिया भर के हमर बड़े बड़े महापुरुष मन कि बोले ला सीखो, गोठियाए ला सीखो। गोठियाए नहीं आए तेकर साबुत चना नहीं बेचाए, वो गोटकहार मन के घुना चना बेचा जाथे। त हमन ला गोटकहार भी बनना है भैया हुआ, और ये शोषणकर्ता मन ला सबक सिखाना है। और जाए के बेरा आ गे, बेल खाए आ रहे हैं, जैसे कि मैं बतात हूँ। और कोशिश रहिथे महीना में एकाक पइत फेसबुक लाइव आऊँ और भैया मन से जुड़ाऊँ, बात कराऊँ। आप सबो ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़।